बाद में लगाहूँ संगवारी हो ये साइड फल्ली। फल्ली लगाए के बहुत शौक है मोला। और चना भी बोहूँ अलग से, मतलब चना बूट खाए बर। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आप मन के अपन यूट्यूब चैनल नमिता सीजी ब्लॉग में। मैं बढ़िया हूँ, आशा करत हूँ आप मन भी बढ़िया हो, स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। और जो भी मोर चैनल में नया आए हो, प्लीज मोर चैनल ला सब्सक्राइब कर लो संगवारी हो। ऊपर में जहाज जात संगवारी हो, देखव। बहुत दूर है संगवारी हो, छोटे से दिखत होही। का पता, नहीं दिखी तइसे लगथे। मैं सब्जी मन के थरहा लगाए रहे हूँ, ते मन मस्त जाग गए संगवारी हो। देखाहूँ, चलो मोर थरहा कोड़ा लगाए के लेखो गए हे, आओ देखबो। ये टमाटर हरे संगवारी हो, मस्त दिखा, सब अच्छा से जाग गए हे। अउ ये गोभी हरे। ओ साइड अउ बढ़ाए हूँ संगवारी हो, आओ एती देखात हूँ। ये पत्ता गोभी हरे। अउ एमे ये नया बनाए हूँ संगवारी हो, एमे हा तिवरा भाजी बोए हूँ। ए साइड भी बोहूँ कहिके सोचत रहे हूँ मैं हा फल्ली करके, फिर मोर हस्बैंड ह बोलिस कि अभी कहाँ फल्ली होही, बाद में बोबे, बहुत तोर शौक है, ऐसे करके बोलत रहिस हवे। बाद में लगाहूँ संगवारी हो ए साइड फल्ली। फल्ली लगाए के बहुत शौक है मोला। और चना भी बोहूँ अलग से, मतलब चना बूट खाए बर। चलाओ संगवारी हो मोर सन, आप मन ला अच्छा चीज देखात हूँ, आ जाओ पीछे पीछे। ये देखो संगवारी हो, मोर नींबू कतना फड़े हवे, मस्त दिखत हे। एला धरहूँ मैं काली अचार। वो जगह वो नींबू पेड़ हे संगवारी हो, पिछले वीडियो में आप मन ला दिखाए रहे हूँ। मोर देवर बेटा मन तोड़त रहिस तेला, त ओमे ओ पेड़ के ला मोर देरानी मन अचार धरिस हवे, अउ ओमे के बचे हवे कुछ, एला ओला दोनों मिला के मोरो अचार हो जाही। मैं धरहूँ कल शाम के। ये देख, ये धर बेटा, ये ले, देखा बेटा, ये वाला ला, ये वाला नींबू न संगवारी हो, मोर बेटा जाम हरे के खुश हो जात रहिस हवे, दे न मम्मी खाऊं करके, त बताए हूँ कि ये नींबू हरे दादू कहिके। ये ले बेटा, चलो त अब जात हन घर। एके पेड़ हवे संगवारी हो मोर गेंदा फूल, लेकिन मस्त फूले हे ये दे। मस्त दिखत हे ना। चलाओ, चल धरे रे ना। आज के सब्जी स्पेशल हे संगवारी हो, काबर कि मोर हस्बैंड बनाए हवे। ये दे, आलू अउ सोयाबीन के बड़ी हरे संगवारी हो। मोर से अच्छा तो उही ल बनाए ला आथे, मोला अभी बीच बीच में बनाए के मन नहीं लागे संगवारी हो, त ना मैं उही ल बोलथंव तब बनाथे मोर हस्बैंड ह। ना दादू? सोयाबीन बरी मोर बेटा के फेवरेट है ना रे? चल रख दवाई ला। हमन जतना गाँव नहीं घूमे संगवारी हो, ततना हमन ला तीनों झन ला सर्दी पकड़े हवे। काबर एक आध दिन रुकत रहेन ना, तेकर नाम से इहाँ उहाँ पानी में हमन ला सर्दी पकड़ ले हे तीनों झन ना दादू। मोर बेटू तो सुई लगवाहूँ कहत रहे हो, लेकिन डर में नहीं लगवाहूँ, रोथे अब्बड़ ना संगवारी हो, सुई ल बहुत डराथे। अउ का बोलथे, बड़े बार के डॉक्टर बनहूँ मम्मी कथे, अउ डॉक्टर आथे त घर में लुका जाथे ना रे। वैसने बोलथस नहीं। चलो अब हमन खाना खाबो जी। खाना खा डरेन संगवारी हो, अब जाबो छत, त चल जाथन छत। मोर कैमरामैन ला बहुत परेशानी हो जात संगवारी हो, बेचारा कुर्सी ल पकड़ के लइस हे छत मोला बैठी कहिके। छत में बहुत बंदर आथे संगवारी हो, बता रहे हों ना आप मन ला, बारी के पूरा सब्जी मन ला खा देथे करके। एक साथ बहुत सारा बंदर आके बैठे थे, तेकर नाम से मोर देवर बेटा मन एक पुतला बनाए रहिस संगवारी हो। एकर हाथ पैर मुंडी मन सब फेंका गे हवे, लेकिन अच्छा दिखत रहिस, बनाए रहिस त। पेड़ में भी चढ़ाए हे पुतला ओ संगवारी हो, पेड़ में भी मत जाए करके। लेकिन बंदर मन कहाँ डरथे संगवारी हो, उहें जाके बैठे रहिथे पूरा। बहुत परेशान कर देथे हमर साइड तो। हमर साइड आए हे दीपावली से पहली ते गेच नहीं हे, पूरा बखरी के सब्जी मन ला तहस नहस कर डरे हवे। खाना खाए हों त ठंडा लगिस त धूप में आहों संगवारी हो। ठंडा दिन के परेशानी ही हरे कि कुछ देर बाद धूप में रबे तहन ज़्यादा धूप लगे ल धर लेथे। ओकर बाद छाँव में जाबे तहन कुछ देर छाँव में ठीक लगथे, ओकर बाद फिर ठंडा लगे ल धर लेथे, फिर धूप में आबे। अइसनेच परेशानी हो जाथे संगवारी हो। आज बदली हवे अउ धूप भी खिले हे अउ हवा चलत ना, त थोड़ा अच्छा लगत हे। असन तो अभी महूँ छाँव में चल देतेंव संगवारी हो, धूप अब्बड़ लगे ल धर लेतिस त। हवा चलत रहिस त अच्छा लागत रहिस संगवारी हो। हवा चलना बंद होइसे तहन धूप लगे लग गे। आखिर महूँ आ गेंव, धूप लगिस त नीचे छाँव में बैठे हूँ सीढ़ी में। आप मन ला बता रहे हों ना संगवारी हो, मोर माँ आही, मोर बर रखिया बरी बनाही करके। ओ त आइस नहीं हे, ओकर इंतजार करत करत तो पूरा दिन ही निकल गे संगवारी हो। अउ आज फोन लगाए रहे हों त बतात रहिस हवे कि अब कहाँ आ पाहूँ बेटी, धान कटाई तो चालू हो गए हे करके, अउ तोर भैया मन ह तो बोरिंग गे हे, हार्वेस्टर ला लाए हे करके। त मोर हस्बैंड तो पूरा दिन भर उहें रहिस हवे, रात कन 10-11 बजे आइस हवे। हमन तो ओकर इंतजार करत करत सो गे रहेन संगवारी हो। आइस त दरवाजा ल खटखटाइस त हमन खोले हन। मोर भैया मन के हार्वेस्टर बोरिंग में चलत हे संगवारी हो। उहाँ के धान कटाई होही तहन आही हमर गाँव में, हमर घर रुकही, ओकर बाद हमरो धान ला काटही। हमन बियारा बेरा साफ करके रखेन संगवारी हो, काबर हमर धान अभी एक हफ्ता लेट हवे। हमर गाँव म आही ना त देखाहूँ हमर भैया मन के हार्वेस्टर ला। त आज के वीडियो में बस अतने बस संगवारी हो। मोर वीडियो लाइक करहू, चैनल ला सब्सक्राइब करहू, अउ वीडियो में कमेंट करके जरूर बताहू कि वीडियो कैसे लगिस हे। त मिलथन अगले वीडियो में, बाय बाय।